वाईफाई वीडियो टिकु डाउनलोड करी देखुछ तो हेलो एंड वेलकम बैक ओडिया रे हर्षेई आउ दीर्घई उच्चारण बा ध्वनि कौन जानिछ ना इ इ आउ इ इ आउ इ आउ ए दुईटी उच्चारण आमे इंग्लिश रे केमिति यूज करू ए वीडियो रे आमे सेठी सिखिबा। जदि ध्यान रे ए वीडियो टिकु देखिकिरी मो संगे संगे उच्चारण करिवो तमर इंग्लिश प्रोनाउंसिएशन एकदम बढ़िया हबो। सो आमे स्टार्ट करिबा। एई वीडियो रे जो दुईटी सिंबल लेखा हिची प्रथम सिंबल टी होची इ आ द्वितीय सिंबल टी होची इ रो भल से देखिनियो। प्रथम सिंबल टी होची इ आ द्वितीय सिंबल टी होची इ। वर्तमान आरंभ करिबा। बहुत सहज, बस मो संगे संगे फॉलो करके कहि चलिबो। बेड बीड बिन बीन bit beat bitch beach bidge bees blip bleep chick cheek chip cheap chit cheat did deed dip deep fill feel fist feast fit feet fizz fees gin jean grid greed grin green head heed hill heel hip heap his his hit heat ill eel is ease it eat itch each
Kid, kid. Keep, keep. Knit, neat. Lip, leap. Mill, meal. Mit, meat. Pick, peak. Pill, peel. Pip, peep. Piss, peace. Pit, peat. Pitch, peach. Reason, reason. Slick, sleek. Slip, sleep. Slit, sleet. Shin, sheen. Sick, seek. Sill, seal. Sim, seam. Sin, seen. Sip, seep. Skid, skid. Skim, scheme. Skit, skeet. Still, steel. Till, teal. Tin, teen. Wit, wheat. बढ़िया प्रैक्टिस कल आउ थे भी करनी।